जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर चरण के प्रचार अभियान जोर शोर ले चलत हे। भाजपा के बड़का नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अवइया 13 नवंबर के एक दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हें। ए दौरान श्री मोदी ह मुंगेली जिला के गांव जमकुही अउ महासमुंद जिला के बेमचा म जनसभा ल संबोधित करहीं। केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह आज सरगुजा जिला के सीतापुर म भाजपा प्रत्याशी रामकुमार टोप्पो के पक्ष म सभा लीन। श्री सिंह मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर जिला के सलगावान कला म जनसभा ल संबोधित करिन। दूसर डहर कांग्रेस के बड़का नेता अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रदेश के कई ठिन जिला मन म पार्टी प्रत्याशी मन के पक्ष म जनसभा लीन। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के दूसर चरण बर अवइया 17 नवंबर के 70 ठिन विधानसभा क्षेत्र म वोट डाले जाही। एखर बर बिहनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक के बेरा राखे गे हे। फेर बिंद्रा नवागढ़ विधानसभा क्षेत्र के नौ ठिन मतदान केंद्र म बिहनिया 7 बजे ले मझनिया 3 बजे तक ले वोटिंग होही। प्रदेश म विधानसभा चुनाव के तहत शत प्रतिशत मतदान यानी सबो मतदाता वोट दे बर जाय, एखर बर रईपुर के धरमपुरा ले जोरा तक बाइक रैली निकाले गिस। रैली के शुभारंभ मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह हैप्पी वोटिंग लिखाए गुब्बारा मन ल हवा म उड़ा के करीन। रेलवे ह यात्री मन के सहूलियत बर छठ पूजा म दुरूग अउ पटना के बीच छठ पूजा स्पेशल एक्सप्रेस ट्रेन चलाए के निर्णय ले हे। आज नरक चौदस हरे, उहें रोशनी के परब सुरहुत्ती यानी दिवाली ला काली मनाए जाही। अउ राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एनजीटी ह सुरहुत्ती देवारी म खाली हरित फटाका फोड़े के परमिशन दे हे। ए निर्देश के चलत काली 2 घंटा फटाका फोड़े के परमिशन दे गे हे। ए आर्डर देवारी के संगे छठ पूजा, गुरु परब अउ क्रिसमस के संगे नवा बछर बर घलो लागू रही। ये रहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।